नमस्कार, हम रिंकू तिवारी दुबई से स्वागत बा आप सबके हमारे चैनल पे। आज आप सबके कुछ पंडित जी के गारी गीत सुनाओ तनी। जब अंगना में पंडित जी आनी ब्याह करावे या जनेऊ करावे जब भी आई तो ये गीत गावल जाला। अच्छा लगे तो आप सब भी अपना घरे गाई और ना भी गावत आवे आवत होके तो ये गीत भी आप सब बजा सकेनी। और अच्छा लगे तो लाइक और कमेंट जरूर करे ब्लॉगिन। और अगर चैनल के सब्सक्राइब नहीं की गए तो कृपया आप सब चैनल के सब्सक्राइब करी कि जब भी हम गाना अपलोड करें तो सबसे पहले नोटिफिकेशन आप सबके मिले। रौरा जानी ना वेद पुराण का रौरा पंडित बना। रौरा जानी ना वेद पुराण का रौरा पंडित बना। घूमी घूमी रौरा गैया चरवानी। घूमी घूमी रौरा गैया चरवानी। अरे कैनिया हिरवा के काम का रौरा पंडित बनवे। अरे कैनिया हिरवा के काम का रौरा पंडित बनब। रौरा जानी ना वेद पुराण का रौरा पंडित बनब। रौरा जानी ना वेद पुराण का रौरा पंडित बनब। घूमी घूमी रौरा बकरी चरवानी। घूमी घूमी रौरा बकरी चरवानी। अरे कैनी गरिया के काम का रौरा पंडित बनब। अरे कैनी गरिया के काम का रौरा पंडित बनब। रौरा जानी ना वेद पुराण का रौरा पंडित बनब। रौरा जानी ना वेद पुराण का रौरा पंडित बनब। मंदिर के बहरी फूलवा बेचनी। मंदिर के बहरी फूलवा बेचनी। अरे कैनी रौरा माली के काम का रौरा पंडित बनब। अरे कैनी रौरा माली के काम का रौरा पंडित बनब। रौरा जानी ना वेद पुराण का रौरा पंडित बनब। रौरा जानी ना वेद पुराण का रौरा पंडित बनब। हमरा आंगना में आईनी बकलोल बाभना। हमरा आंगना में आईनी बकलोल बाभना। दाल दिहनी चाउर दिहनी एही आंगना। दाल दिहनी चाउर दिहनी एही आंगना। दूगो आलू खातिर कैनी ठका ठेल बाभना। दूगो आलू खातिर कैनी ठका ठेल बाभना। हमरा आंगना में आईनी बकलोल बाभना। हमरा आंगना में आईनी बकलोल बाभना। 100 दिहनी 500 दिहनी एही आंगना। 100 दिहनी 500 दिहनी एही आंगना। एगो सिक्का खातिर कैनी ठका ठेल बाभना। एगो रुपया खातिर कैनी ठका ठेल बाभना। हमरा आंगना में आईनी बकलोल बाभना।
हमरा आंगना में आईनी बकलोल बाभाना धोती दिहनी कुर्ता दिहनी एही आंगना धोती दिहनी कुर्ता दिहनी एही आंगना एगो गमछा खातिर कैनी ठका ठेल बाभाना एगो गमछा खातिर कैनी ठका ठेल बाभाना हमरा आंगना में अइले बकलोल बाभाना हमरा आंगना में आईनी बकलोल बाभाना हमरा